जय हो, जय सिया राम, जय सिया राम। अब तुमन कहत हो, एक कका काबर आ गे कहिके। कइसे करबे भाई, दुख सुख गोठियाए लगथे गा। जइसे घर में काकरो भी घर गृहस्थी संभलथे, घर में बर ब्याह होथे अउ लोग लइका आथे, तो घर ह कतना सुंदर लगथे बताओ, लगथे ना? दाई ददा मन ओ घर में लोग लइका ला घुमाए लेगथे, एती एती घुमाथे, अउ जहाँ वो लइका धीरे धीरे बाढ़त जाथे, अपन गोड़ हाथ में खड़े होल धरथे, तब दाई ददा मन ला चिंता हो जाथे। बेटा जात हे, हे भगवान, ये दे मोर बेटा बाढ़ गे हे, कोन जन कइसे कहाँ करत हे, कइसे करत हे, कहीं गलत संगत में नी पड़ गे हे, अइसे दाई ददा मन ला चिंता होथे। अउ जहाँ बेटी जात बाढ़ गे हे, बर बिहाव करे के लइक हो गे हे, तन दाई ददा के चिंता डबल हो जाथे। ले ओ, ये दे लइका बाढ़ गे हे, बने असन सगा देखतेन, बेटी के बर बिहाव करके बिदा कर देतेन वो, अइसे टाइप में चिंता बाढ़थे। ओसने हमरो घर बाढ़े बेटी हे दाई हो। सगा तो हमर घर बहुत अइस, कइसे करबो, लेकिन रिश्ता जमबे नी करिस। त ये दे रायपुर में कमावत रहेंव, उही संगवारी अइस एक दिन, अउ मोर बेटी ल पसंद करके चल दे हे। आज अपन लइका ल भेजत हे मोर बेटी ल देखे बर। तो ओकर कन मोबाइल नइ हे, मोरो कन नइ हे। जात हंव भइया बस स्टैंड तीर, जाहूं देखहूं ओला। हाँ, चिल्लाबे मत भाई ना, अच्छा नइ लगत हे, कन घूम के आ जा नरवा तीर ले जा। ओहो, ले ना, आज ले मैं जंगल के इहाँ हाथ लगा, गऊ। अरे भाई, हमरो घर ददा ला अतिक दूर मोर बर टूरी देखना रहिस होही। कहाँ वह राजनांदगांव? अउ कहाँ इतनी दूर आहे, ले बता भला। अब आए बर तो आ गे। अउ हमर ददा किहिसे दुर्गा माढ़े तेकर एक ठन बाजू जेकर दसेला रावण मारथे बेटा, ती कर जाबे, उही कर पूछबे सिखी। अब पता घलो लिख के देगा, पहली पता चला देख। ले, हो गे ना? ओहो, हे प्रभु, हे हरि राम, कइसे बोरो चोरो हो गे प्रभु? वो चिट्ठी दे रहिस तहू एकदम गंवा गे। अब काकर घर जाओं, कोन ला कहाँ, कोन ला पूछों, समझ नइ आत हे। नहीं, एको झन दिखत भी नइ हे। जब पूछतेंव कि फलाना रहन कदे रहन जाथे। अच्छा, ये जे सियान हे दिखत हे। ए सियान! आता, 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 आता। का होगे बाबू? का होगे गा? आप मन इही गांव में रथो? हाँ, इहिचे रहिथों, इहिचे, हाँ। हाँ, हाँ, हाँ। बता। अरे, मैं भारी बड़ा समस्या में पड़ गया हूँ जी। देख रे दादा, हाँ, हाँ। हम सियान आदमी, हाँ। अउ ते कहाँ जवान आदमी, हाँ। का समस्या हे, हमर समझाए के लिए कोई ना समझाबो, हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, ले हाँ। बता। ये हफ्ता भर पहिली इहाँ कोई लड़की देखे बर आइस हे, टूरी देखे बर। हफ्ता दिन? हाँ, हफ्ता दिन। मैं खोजत हों तिही हरे का जी। हफ्ता दिन कहिथस? हाँ, हाँ। दू झन दू झन, दू झन, दू झन, हाँ। एक झन लंबू। हाँ, एक झन लंबू। एक झन बठवा। हाँ, एक झन बठवा। बठवा चंदवा रिहिस। अउ अंदाजे घलो हवे। हाँ, हाँ। वो चंदवा के मुड़ी में दुए चार ठक बाल रिहिस होही। ले। वो बछवा के मैं चुंदी ल गिनत बइठे रहंव। आय रिहिस, आय रिहिस। आय रिहिस हे, या, आय रिहिस, हमरे गांव में आय। अरे, तोर काय जी? अब आइस हे कहे त मोर पता मिल गे कहिके। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ। बात अइसन हे बाबू। हाँ। वो जो दू झन आय रिहिस कहा हाँ, ना? हाँ। अरे वो मन तो हमरे घर आय रिहिस गा। तोरे घर आय रिहिस हे? हाँ। या। ते मोर समझ नहीं आत, काबर पाँव परत हस? अरे भाई, पहली बताएस आय रिहिस हे। हाँ। पता मिल गे ते खुश। हाँ। अब दूसरा बार पाँव परे हंव। अरे मोरे बर तो देखे ला आय रिहिस हे। हाँ? मोरे बर तो देखे ला आय रिहिस हे। वो नांदगांव वाले हाँ, हाँ, हाँ। मितान के लइका तिही हरस। हाँ, हाँ। कइसे हमला नहीं बताय रिहिस जी, ओकर लइका वो लंगड़ा खोरवा हे कि? वाह, जानबूझ के खोरवा लंगड़ा हो, खोरवा लंगड़ा कभी जी हमला अरे, कहीं चर्चा नहीं कर रिहिस गा, वो अचानक बस में यही सब गिस बस। ये वो तुंहर दोनों झन मितान के बात हे, त हमला कभी? हाँ, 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 ले चल, ले चल। त ते कहत हस ओकर लइका कहिके। हाँ। त महू ला तो विश्वास होना चाहिए बेटा। पूछना कहीं पूछना हे, पूछ ले। अच्छा, तोर का नाम हे? मोर? हाँ। गणेश। गणेश। हाँ। तोर दाई के? पार्वती। तोर ददा के? शंकर। बिल्कुल महादेव परिवार। हाँ, हाँ, राजनांदगांव कनारपुरी। हाँ, चल, हाँ, हाँ। चल घर। चल, चल, जाबो। चल, चल। ए दे गणेश, ए दे हमर हाँ, हाँ। गरीब आदमी घर हरे। हाँ, हाँ। अलवा जलवा बना हन ददा। वाह। हाँ, हाँ। तोर ददा आय रिहिस देख के गे हे। एला भारी छाव सिलाप, एला हमला कइसे भंग भंग ले कर दिस एकदम। अरे ये दुवार तीन हरे ना। अच्छा, भीतरी हरे हे। ये भीतरी तीन। हाँ, हाँ, हाँ। ये मेर ज्यादा हमर हाँ, हाँ, हाँ। गर्मी ज्यादा हे ना। हाँ। गरीब आदमी पंखा नहीं हे। हाँ। त ओकर ये दुवार में बइठारथन सब। नहीं, बढ़िया हे। हाँ, हाँ, हाँ। त सब बने बने? सब बढ़िया। आय म कोई तकलीफ तो नहीं होइस? अब भाई, मोला आय म तकलीफ नहीं होइस हे। हाँ, हाँ। अब मोर आय से जेला तकलीफ होइस होही ते जाने भाई। हाँ, हाँ। ले चल ले, ठीक हाँ, हे। हाँ। अब तोर ददा आय रिहिस हे। हाँ। अचानक बस स्टैंड में मिलिस। हाँ, हाँ। हमन अइसने बाजार गे रहेन मोर बेटी संग। हाँ। अउ एकाक कनी गोठियाएन बस। हाँ, हाँ। अब मोर बेटी ल देखिस त पसंद कर लिस गा। अरे। हाँ। वाह, तभे भेजे जी हमर ददा जी। हाँ, 500 रुपया धराइस। 500? हाँ। 1000 धरा लगिस ना मोर ददा घलो। नहीं? हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, त सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे। घर तरफ? सब घर ढंग के सब बढ़िया हे जी। हाँ, हाँ। का करत तोर दाई हा? ले। ले भला। अभी रिश्ता तय नहीं होय हे, हमर दाई पूछ लेबे, बता। अरे ददा, आजकल सरकार हा महिला ल आघू लाय हे। हाँ, हाँ। ओकर सेती तोर दाई पूछेंव बेटा। हाँ। अइसे ते वो कइसे कइसे सोचथस जी? हमर दाई के, हाँ, हाँ। मैं हा जब घर ले निकलेंव ना, हाँ। तो हमर घर दाई हा वो टुकनी में हाँ, हाँ। 500-500, 200-200 के नोट ला बंडल बना के रबर लगात रहिस गा। हाँ? 500-200 के नोट ला बंडल बना के रबर लगात रहिस। अरे दादा रे, अतेक पइसा तुंहर घर गा? यहाँ दे आ, हमर मन घर एक आध का रहिथे तेला वो चुकिया म डालबो, अलमारी म लुकाबो। एकर घर दाई वो टुकनी म धरथे पर रुपया पइसा ले देख। वाह। हाँ। वाह, ओरिजिनल थोरे डुप्लीकेट पइसा हे, नकली नोट। ये पहले नहीं बताते ता। हमर घर दाई स्कूल के आगू चना मुर्रा बेचथे। हाँ। त वो सब नकली नोट इनामे में नहीं फंसथे। ओ, उही ला बंडल बना दे रहिस। अइसे। हाँ, अउ मितान का करत तोर ददा हा? वो हा, जइसे निकले हंव, फार्म हाउस जात रहिस हे। Farm house. Farm house? हाँ। अरे वो कूली कबाड़ी काम करत रहिस गा, अब से वो फार्म हाउस ले डाले हे, कतेक बड़े? 25 एकड़ के हे फार्म हाउस। अरे दादा रे, 25 एकड़? हाँ। वो लाखों रुपया के आवक हे तुंहर घर तो। हाँ, 25 एकड़ फार्म हाउस काला बोलथे दाई वो? त हमर घर कहाँ लाखों रुपया के आवक हो जी? अरे त फार्म हाउस हे ना 25 एकड़ के। फार्म हाउस दाऊ घर के जी, हमर दादा चपरासी के नौकरी करथे, 3000 मिलथे ओला। ये पहिली नइ बता देता चपरासी हवे कहिके। हाँ, तो फार्म हाउस जाथे चली भाई, सबो हाथ, एकरे हाथ में से सब चीज। हाँ, ले चल, ले, ठीक। हाँ, हाँ, हाँ। अब बता, मिस्त्री काम करा दिस गाँव। हाँ, हाँ। ता तोर ददा आय रिहिसे, हाँ। बेटी ल पसंद करके चल दिस। हाँ। अब मोला पूछिस, मोर बेटा ही, जो पूछना रही पूछ लेबे। हाँ, हाँ, सही। है ना? हाँ। का पढ़े हस ते हा? मैं फाइनल कर दे हूँ। फाइनल? हाँ। वो तो सबो आदमी करके बैठे गए, अरे बने बने पढ़ंता मन आवे, हाँ, हाँ। सब फाइनल करे हे। हाँ। लेकिन कामे करे हे दादा फाइनल ला, बता। मैं हाँ, शनिवार के दिन 12 बजे गए हूँ, हाँ, स्कूल। हाँ। लइका मन आत रहे, हाँ। स्कूल बंद गा। हाँ, हाँ। कब से हो गे रे कथों, आज के दिन तो सुबेरे स्कूल लगथे कथे। अरे। इतवार के दिन बिहने ले, हाँ, 4 बजे तक। ना मास्टर के पता, ना लइका के पता। अरे। 4 साल के फाइनल कर दे। तो इतवार के दिन तोर बबा जाही स्कूल ते में? मोर गलती थोरे, मास्टर के गलती नहीं है। मास्टर के गलती करा था, सीधा बोलना है, थोकन पढ़े नहीं हो। अरे भाई, धंधा पानी वाला आदमी कतिक पढ़बो जी बिजनेस में। धंधा पानी? हाँ जी। हाँ, हाँ, दिखाथे, दिखाथे। हाँ, हाँ, हाँ। का धंधा करथा? कुकरी फार्म के धंधा है। बहुत बढ़िया धंधा रे, भारी पैसा है बाबू। हाँ, हाँ। कुकरी फार्म में। हाँ। ये दे हमर गांव में हटरी लगथे बाजार। हाँ, हाँ। वो हमारी भाजी माड़े रहिथे, लेकिन साले वो एक पाव कुकरी नहीं बचे। भारी चलथे। भारी चलथे, हाँ। लेकिन अभी भारी नुकसान में चलत हे। काबर? ये दे नवरात्रि पहले, ते कैसन वाले फार्म कहत हस? फार्म मतलब फार्म कुकरी या फार्म हो का गा? ओसन वाले नो हे, तार में गिरार से कैसन वाले नो हे दादा? नहीं, बड़े बड़े रहिथे ते वाले। ओसन वाले नो हे मोर ह। तो कैसन फार्म? मोर चरिया में ढाके वाले फार्म। ये कैसन नवा फार्म है? अरे 10 के तीन ठो मिलथे, ये कलर में पोतार के पॉइंट पॉइंट। अच्छा। चिया। कुकरी चिया। हाँ, हाँ, हाँ। ओला कैसे करथे? कलर में पोतारथे। रंगी रंगी। हाँ, तेला लाथों, हाँ। अउ वो चरिया में ढाक के बढ़ाथों, हाँ। अउ वही बेचथों। छोटे मोटे धंधा। हाँ, हाँ, हाँ। चल ले, ठीक है, तब वो फायदा छे बेटा। फायदा है, महूँ जानत हों, हाँ। लेकिन अभी नवरात्रि पहली भारी नुकसान हो गया। कैसे जी? अरे भाई, 20 के छह ठोक लाए हों। हाँ। अब नवरात्रि पहली सब गफेल के देथे बत्ती गई। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। अब वो पहली दिन तो लाभ बने बने रहिसे। हाँ। दूसरे दिन ढाके बर भुला गया। ओहो। पांच ठक ला बिलाई लेगे। अब एक ठक बाजबे करी तो हमर का दादा भूज के खा गए। भारी मत गिड्डा तोर दादा का। भारी नुकसान। हाँ, हाँ। खेत खार बहुत हद तक जीवन यापन चलत हे। अच्छा, खेत खार हवे? हाँ। देख बेटा, हमर घर आधा एकड़ वाले हरन। आधा एकड़ हमर घर। हमर घर कतना कन हे? 3 एकड़। 3 एकड़? हाँ जी। ले बेटा, रिश्ता पक्का समझ। हाँ, हाँ। मोर बेटी तोर घर में जाही, खाही, कमाही, मजा करही। 3-3 एकड़ खेत हे गा, चल ले, ठीक है। हाँ। अभी तुम्हार बेटी जाही तो कहाँ खाही, कमाही, मजा करही? 3-3 एकड़ खेत हे तो 2.5 एकड़ तो भर्री भाटा हे। आधा एकड़ बहुत खात हन, वही चलत हे जीवन यापन। ओहो, आधा एकड़ में धान हे। हाँ, हाँ। डबल फसल होवत हे। हाँ, डबल फसल हे जी। ओ, बोर ओर हे। दो दो ठक बोर। ओहो। हाँ। 5-5 के मोटर चलत हे, गल्ला पानी। कहाँ गल्ला पानी? का? वहाँ भाई भाई धुर्रा उड़त हे। एक ठक में चिकना, एक ठक में खरदरहा। पड़ोसी घर ले पानी मांगथन तब ले देख धान पकत हे। अरे बाबा, अच्छा छोड़, चल। गरु गाय कतना हे? 11 भैंसी। 11 भैंसी? हाँ। ये पहले नहीं बता देता। 11-11 ठो भैंसी हवे, एक भैंसी ह मान ले 10 लीटर दूध दिही, हाँ, हाँ। तो वहाँ दे कुंटल भर के दूध होथे, हाँ। 11-11 भैंसी के। मोर बेटी तोर घर में जाही, खाही कमाही, दूधे या चोही, दूधे नहाही। ले, बात पक्का बेटा, बात पक्का ले। अभी जाही तो तुहर बेटी कहाँ दूधे नहाही, दूधे अचो डारही। अरे 11-11 ठो भैंसी, तब कैसे करबे? 10 ठक ह मरे के लइक हो गे, एक ठक दुहात हे। ओम राउत भाई आथे, चार कप दूहथे, दू कप ल अपन लेग जथे, दू कप लेग जथे। वही बाप बेटा पियत हे। मोर बेटी जाही त ये करही, मोर बेटी जाही तो, तोर बेटी का करथे तेला बता। हाँ? अरे मोर बेटी, मोर बेटी असन ए गांव में सुंदर कोई लड़की नहीं है। अरे बाप रे। हाँ। अतिक सुंदर। इतना सुंदर है, ओकर असन कमैया नहीं है। इतना कमाथे, इतना कमाथे गा। हाँ। हमर गांव में हाँ। नौ जगह दुर्गा माढ़थे। हाँ। अब ये अभी दशहरा होही। तो तुम्हार बेटी बोहे रथे? काला? दुर्गा माढ़थे तो। अरे मोर बाप, दुर्गा माढ़थे त बोहे नहीं रहा। हाँ, हाँ। दुर्गा ठंडा के बाद ना दशहरा मनाथे। हाँ, हाँ, मनाथे ना। तन हमर गांव में ना हाँ। भंडारा करवाथे। हाँ। अउ वो भंडारा मोर बेटी रांधथे एके झन। एक झन? अरे ओकर गुरु कोन हे जानत हस? कोन हे? भरत। हाँ। अउ बलराम। उही दोनों कुछ सिखाए, भंडारा रांधे बर। रांधे बर? हाँ, भारी रांधथे गा। अतिक कमइया गा? भारी कमाथे। ओहो, अतिक कमाथे कथस। हाँ। त मोर देखे भारी मन करत हे। का नाम हे तुम्हर बेटी के? मोर बेटी के? हाँ। बिजली। ओहो, बिजली। हमर घर बिजली देना, चुच्चा कटऊ पटऊ सब ल फुदक के फेंक दूं साला। या। अरे कमा कमा के नाम रोशन करही, नइ कथे गा? करही, करही। हाँ, वइसने कहा। त बला ना, बिजली हवे घर में? हाव, हवे तो लात के जाने हो ना, हाँ, हाँ। तो घरे में रखे रहो। अच्छा, बोल, बोल, बोल। हाँ, हाँ। ए बेटी। हाँ, बाबू। चुप। ए बेटी। काय? ओ, कहाँ गे हस वो? बूता करत हँव बाबू। घर में सगा हे नोनी, एक लोटा पानी धर के आ। हाँ। दौड़त दौड़त आ। हाँ। ले आ। तोर रेंगई म डर लगथे वो, कोई लोटा खाली त नइ हो गे हे। बाचे हे बाबू। हाँ, बस भरे हे नोनी। एक काम कर, वो सगा हे ना, तेला लोटा में पानी देबे। हाँ, हाँ, जा, जा, जा। कहाँ हे बाबू सगा? या, वाह, दुआर तीर निकल गे हे वो, वो लोटा में पानी देबे, पर दोनों गोड़ के दू बाले पाँव करबे। हाँ। जा, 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 जा तो अंगना में खड़े हे। ये कहाँ गए? ये कहाँ गए? परे, परे बाबू। हाँ, हाँ, परे, परे। दो घा परे हो। हाँ, हाँ, ए जी। हे दादा, हे दादा। या। ले देख, परान बाचिस। गणेश, हाँ। ते कइसे हफरथस जी? काकर घर के मरी मसाला ढील दे रहिस, ले देख, बाचिस। ए नोनी, मरी मसाला। ए, क्या दे? का हो गे जी? हैं? ये कोन लिखाय हे? हैं? ये हाँ। ये कोन हे? हाँ, ये मनमाड़े हालत हे। ते टूरी देखे ला आस? हाँ। तो यही तो मोर बेटी हरे गा, बिजली। ये कोन हे के? बिजली। ये बिजली हे? हाँ। अरे दादे, ये तो बगैर ट्रांसफार्मर के खुदे हालत हे। कोन हे बाबू? जब ले आए तब ले लफर लफर मारत हे गा। अरे, 2 दिन पहिली आए सगा रिहिस ना, हाँ। तो 500 रुपया धरा गे वो। हाँ, दी। ओकरे टूरा ताय वो, तोर संग बिहाव करे बर आहे। बिहाव करूँ कथे? हाँ। वाह बाबू, हम खोड़वा लंगड़ा संग बिहाव नी करन गा। ये भला। मैं खैर विकलांग हूँ, बिहाव सोझ बाय खड़े हूँ। अउ अपन ल नी देखत हे, मन मारे, मन ये डोले रे मन। चला जी, चला। मैं कहीं नहीं कहूँ। ना, हम अपन जगह बने हन ना बाबू। हाँ बेटी। हाँ, बने हन, वन पीस होते हैं। कस बिजली? सियान, पूछ लूंगी मैं, डर लगत हे। हाँ, जइसन पूछ रहे, हाँ। पूछ भाई ले। हाँ। ले। ए बिजली, तोर ददा कहत रहिस तोर भंडारा म खाना बनाथे कथे वो? हाँ, हम तो सब काम कर डरथन। सब काम कर डरथन। बाबू। तो मारबे त लगही नहीं टूरी गा डर के। ले इसे हट जाते। तो कस बिजली, एके झन बनाथे कथे तोर भंडारा म खाना ला? त हमर गांव नहीं, हाँ। भंडारा होथे नहीं, हाँ, हाँ। त सब मन बुलाए ला, त चल बिजली, ते रांधथस ते मिठाथे, अइसे कहिके, त मैं रांधथों नहीं, हाँ। त गांव भर के मन चाट चाट के खाथे। हाँ, त कस बिजली, भंडारा म यहाँ बबड़ गंजी, हाँ। यहाँ बबड़ कढ़ाई, अउ अइसे खोद खोद पूरा अइसे कढ़ाई म खपला दे, ते आलू बरोबर उसना के निकलबे। देख ना बाबू। अरे रांधथे ददा, अरे एकर गुरुदेव पूछ ले, पाछू म हावे बर राम हो दे। रांधथे, रांधथे। गुरुदेव घलो ला है संग में। हाँ, हाँ, हवे, हवे। सिखाए हुई। हाँ, चल भाई, ओकर गुरु घलो हवे, ओकर बाप घलो हवस। अब अतिक पल सियान मन बोला तो पतिया लेथन। हाँ, हाँ, हाँ। अउ का काम करथस बिजली? अउ नहीं। हाँ, हाँ। हमर गांव दू ठन स्कूल हे। हाँ, हाँ। जतका पढ़इया लइका हे नहीं, हाँ। ते मन सब मोरेच का स्कूल ड्रेस सिलाथे ना बाबू। हाँ बेटी। अरे बाप रे, भारी फास्ट सिलाथो बे बिजली के। एकदम। त कस बिजली, मशीन ऊपर तेज चढ़ के सीथे तो मशीन तोर ऊपर। अरे मोर बाप, आजकल नवा नवा मशीन हो गे। अउ तोर गांव के एक झन टेलर होही, तेला बुला। हाँ। मोर बेटी ल बुला। कोन जादा पैडल मारही तेला मैं देखहूँ। वो तो हार जाही स्पीड के हिसाब से। सीखे ना जी? हाँ, हाँ। 10 मिनट में दू जोड़ी पूरा कपड़ा सिल दिही। चल भाई, यहू पतिया हे। हाँ, हाँ। अउ का काम करथस वो? अउ ना, हाँ, हाँ। हमर घर नहीं, हाँ। आधा एकड़ खेत हे। हाँ, तो बाबू बताइस ना। बताइस बाबू? हाँ, बताइस। आधा एकड़ खेत हे, लेकिन हाँ, हाँ। हमन आज तक कभी नहीं लेगेन ट्रैक्टर में। काबर? हम तो सब लइका ला मता देथन ना बाबू। हाँ बेटी, मता देथस वो। बस, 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 ये पतियाए के लेखे। एला गांव भर के मन बोलही नी, तिहन नहीं, ऐसे नहीं हो सके कि तिहन पतियाहूँ मैं। काबर? एकर स्पीड के हिसाब से पता चलथे, छे मता देथे। मताथे गा? हाँ, हाँ। हाँ, हाँ। त कस बिजली, अतिक बूता काम करथस वो, का पढ़े हस वो? मैं हाँ? हाँ। पाँच दो। पाँच दो? ओ, ए रे, उल्टा सीधा मत सुने कर। पाठ दो की, पाठ दो। पाठ दो? हाँ, हाँ। वो साले मैं पाँच दो सुन परे हँव। बाहर नहीं तो। वाह, ले कहीं। हाँ, हाँ। कस बिजली? ते दाई ददा घर हवस वो, तभेच कमाथस, त हमरो घर जाबे त कमाबे नहीं वो। काबर नहीं कमाबो? हमर बाबू हमला सब बूता काम सिखाए ना बाबू। हाँ बेटी। अब मान लो बिजली, मैं हा कोई कमा धमा थके मांदे हँव, त ते मोर गोड़ हाथ ले चपकबे नहीं वो? चुप, रोगहा। ये दे। का होगे? काबर भागत हस ते? का? बखानथे जी। कहाँ बखानिस? अभी बखानिस। बाकी चुप, रोगहा अइसे के। मैं कहा के होते नहा नहीं, हाँ? हाँ। तो कान वान बने धोवा नहीं हे। अरे बाबा, कोई भी बाप खड़े हे, हाँ। ओकर आगू कोई लइका ल बोलबे, गोड़ हाथ ला दबाबे नहीं वो, तो शरमा के बिचारी या रोगहा नहीं किहिस। हाँ। हव गा अइसे किहिस। सही में कहाथस? हव गा किहिस गा। हव गा किहिस? हव गा किहिस। वो रोगहा सुन परे। हाँ, सारू। देख रे भाई, हाँ। मोर डाहर ले जतिक पूछना नहीं पूछ डरे हँव। हाँ, हाँ। अब एकरो कहीं बात होही, बस पूछे ल कहि दे। नहीं तो अभी आते साथ वो खोड़वा लंगड़ा कहि दिस, वहाँ जाए के बाद कहानी कहि दिस। ओ, ले मैं समझा। है नहीं? लेकिन ते ना, तब कहीं कुछु मत गोठिया कर, मैं डर्रा जाथँव। तो कहीं बात पूछना हे का? हाँ। जा पूछ जा। अब सब ये बता दो। बता दे बेटी, जा, जा। हाँ। हाँ। मैं नहीं। हाँ। आलू साग ला नहीं खाँव। आलू साग ला नहीं खास? बिल्कुल नहीं खाँव। त कस बिजली, हमर घर ददा ह मोर बिहाव करहूँ कहिके दू कट्टा आलू लेके रखे, त तोर बबा खाही। मोर बबा कार खाही, ते खाबे तोर बबा खाही। हमर घर ददा के रुपया देगा? 500 रुपया देगा। 500 दे? हाँ। 300 दे रख ले, चाय पानी खर्चा होही, 200 दे, मैं जाहूँ। ऐसे करा गोठियाथस ते, मैं जबान दे डाले हँव ओला। रहा का महूँ अब बोल परे हँव कहिके। हाँ। चल, ठीक हे भाई। हाँ। कुकरी खात होबे ना बिजली? हाँ, हमन नहीं। हाँ। हमर बाबू हा। हाँ। इतवार इतवार के 1 किलो लानथे कुकरी। हाँ। हमन सांझे कन में सब चट कर देथन ना बाबू। हाँ, नोनी। ओहो। मोर वो डलिया वाले फारम नी बाँचिस तइसे लगत हे। काबर? ददा ह चिया ल भूंज के खा दिस। एला 1.5 किलो खइसे कहूँ साग नहीं लाहूँ कहूँ तो भूंज के खाही। मुरसेट डारही ओला। वाह, अतक मसगिट्टी नहीं हे गा, ते लाबे तभे रांधही। ले चल, ठीक हे भाई, वो लाबो। हाँ, हाँ। अउ कहीं बात हे? बताही ना, बता ना। अउ नहीं। हाँ। मोर ना सुसु मुसु कार्ड नहीं बने हे। ए सियान, तुम्हर गाँव मुसवा कार्ड घलो बनथे? एती ना, एती ना। हाँ? अरे नोनी, सुसु मुसु कार्ड कहाथस ना? हाँ। वो लोग लइका होथे तब बनथे वो। अभी नहीं बने ना? अभी नहीं बने, दूसरा वाले ल बता। तभे मितानिन दीदी मोला भगा दिस बाबू। हाँ, वो बर बिहाव होय बर शिशु कार्ड बोलथे, मुसु मत कहे कर। हाँ। शिशु कार्ड। ले छोड़ ता। हाँ, हाँ। अउ नहीं मोर ना, हाँ। बेशरम कार्ड घलो बाचे। ओहो, बेशरम कार्ड। कार्ड नइ कहय वो। हाँ। श्रम कार्ड हे। हाँ, श्रम कार्ड हे। हाँ, ले श्रम कार्ड। चल ठीक हे, होगे। नइ बने हे ओकर, नइ बने। त ये मोर ठेका हे। अरे मोर बाप, तोर घर में जाही त पति के नाम लिखा तोर बनही। हाँ। हाँ, हाँ। श्रम कार्ड हे। अच्छा। ये बनवाबे। अउ कहाँ घेरी बेरी नाम ला बदलत हँव कहिके। हाँ, बार बार। होगे। हाँ, हाँ। अउ कहीं पूछना हे, देख भाई, भारी लड़ा चला। ये का होगे ला? बाबू। हाँ। जब ले आवे तब ले टोपी लगा हे गा, चंदवा अंदवा होही ता। कइसे कर टोपी निकलवा? ए ददा रे, अउ करहा फंसाता तहूँ हो। ए गणेश। हाँ। अतेक पसीना म यार लथपथ होगे हन, अउ ते टोपी लगा बेटा, देख तोर चुंदी ले पूरा पसीना निकलत हे। बने झर्रा। हाँ, जी। हाँ, हाँ। अउ ओदे देख, पूरा बाहर नाक कान में निकलत पसीना। ले, देख। बने हे बाबू। बने हे त? हाँ, हाँ। चल। अउ सुन ना गो। हाँ। चश्मा घलो निकलवाना, कनवा होही त। ओ। ए गणेश, हाँ? एकदम धुरिया राजनांदगांव ले। हाँ, हाँ। तो चश्मा में पूरा धुर्रा लटक गे हो दे। एला पोंछ। ले, ले पोंछ। ले, देख, देख। बने हे बाबू, कनवा नहीं हे गा। अउ कहीं कुछ होय, तुरंत बता। निकाल हो। अरे दादा, धुर्रा उर्रा बइठ गे, तेकर सेती निकलवाओ चश्मा मा। अब पहिन ले। हाँ। ले चल, ओके। देख रे भाई, हाँ। जो ये पूछना हे, पूछ डारिस। पूछ डारिस, हाँ। फेर शादी करे पहिली महूँ कहीं पूछहूँ कहाथे। का पूछबे? भाई, मोरो मन में शंका दौड़ा भारी जा। बता ना त गा। आप मन बने हो? हाँ। ये हालत डोलत हे। वाह। जइसे तेला बतात रहो। हाँ। हमर घर ददा बने हे। हाँ। मोला ईंटा टेका खड़े होय पड़थे। मान लो बिजली अउ मोर बिहाव होगे। हाँ। त हमर लोग लइका मन। वाह। तब कइसे होही? कहाँ कहाँ के दुनिया भर के बात ला सोचे। कइसे नइ सोचबे? काबर सोचबे जी? कइसने हमन दोनों झन अरे वो परमात्मा के लीला हे, जरूरी नहीं हे विकलांग के लइका विकलांगे पैदा हो। अरे वो लीला हे भैया ऊपर वाले के। नइ होय। हाँ, हाँ, नइ होय, ऐसा कोई, ये सब गलत बात हे। नहीं, बस में नइ बइठारे, शादी के बाद लेगहूँ त। काबर? जइसने चढ़ही बस ला खतबत, खतबत, खतबत पूरा अइसे। पूरा बस ला हिला दिही। कंडक्टर बोलही, "ए, इसको चढ़ा दे, डिक्की में भरो इसको," अइसे कही, तब कइसे करहूँ? जाथन ना हमन बस में, अउ हमला कंडक्टर भैया मन चिन्हथे ना बाबू? हाँ बेटी, चिन्हथे वो। अइसे नइ चलही, जइसे चढ़े के पूरा बस ला हला दे, तो काम की तोरा। नहीं, फटफटी में नइ बइठ सके मोर संग। बइठे जी। अरे मैं ले दे के अइसे अइसे, अइसे अइसे ले दे के मैं खुद किक मारथँव। हाँ। अरे हालते रही, मैं अइसे करते रहूँ। 12 भाव किया रोज बार काकर घुरवा उरवा जाके परे रहबो हमन। तोला गाड़ी चलाए नइ आय का? आथे भाई, तो तोर हलई डुलई बंद रही तब तो किक मारहूँ। ओहो, अभी, अरे तोर परेशानी दादा, ते कइसे गाड़ी चलाबे, मोर बेटी ल कइसे बइठार के लेगबे, ते जानबे ओला। अब मान लो, हाँ। कभी काल दीदी घर, माने वाला का बात हे, जांच पड़थे, दीदी घर चल दे, दीदी कही कस रे, तोला बिहाव करे कथे, कहाँ हे बहू हे? ते बहू तो ओकर पहिली भांगड़ा चलत हे कर। वाह। ले करके। अउ जइसे भांगड़ा चलत देखे, अउ दीदी घर के माटी कोई नानचिक होइस, तो हमला ला भितराए बर जेसीबी बुला ले। ले देखे ना। बाबू, हाँ। मोला कइसे लागथे, एकर दीदी मन नहीं, वो मुसवा बिला म रहत हे। हाँ, नान दरवाजा होही का। हाँ ना। वाह, मुसवा बिला म रही कहीं। तब कइसे कहाथस, हमर घर के मुहाटी खुलत के आहस नहीं? हाँ। अउ कते पर रही? अब बड़ दिन होगे नइ गे हों ना बिजली। कइसे करना हे बता जी। मोला बस, ठीक हे, हाँ, ठीक हे, हाँ, तो मैं जात हूँ। कहाँ? नेवता वेवता दे बर, बर बिहाव का। हाँ, हाँ, ले। कहाँ थोथना नेवता दे जाबे अभी दिमाग में। काबर? आ होते काम होबे नइ करे। अच्छा, बड़ा पुल डालेस ता। मोला सबो चीज ला उतरा रे, एक घाव में मुँह देखूँ के देख लेके नइ कहेस। आ होते चुली लेके तो देखूँ नहीं। हाँ, उन्होंने अतेक अकन पुल डालेस, वो एक करते वो घूंघट ले नइ उतारे हाथ, एक काम कर बेटी। हाँ। ते ना पल्लू ला अइसे उतार अउ चेहरा देखा, मैं कन पानी पी के आत हँव ना। हाँ। हाँ, ले ले।